जय जोहार संगवारी हो। तो आप मन बहुत डिमांड करे रहे हो कि हैवी साड़ी ला दीदी, थोड़ा से रेंज वाला, ऐसे करके 1000 से ऊपर करके हैवी साड़ी। तो संगवारी हो, मैं लाए हूँ आप मन के लिए एकदम बेहतरीन साड़ी। और ये जेन पहिने हो ना साड़ी संगवारी हो, एकर फुल लुक मैं आप मन ला लास्ट में दिखाहूँ और एकर कलर ला भी दिखाहूँ। तो आप मन हा वीडियो में पूरा बने रहिहो, दिए हुए नंबर में जरूर से बुक कर लूहू, अगर आप मन ला कोई भी साड़ी ला खरीदना होय त। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो देखो, ये पहला साड़ी कुछ ऐसे हेबे। तो ये संगवारी हो, ऑर्गेंजा साड़ी हरय और डोला साड़ी मिक्स, ऑर्गेंजा डोला साड़ी मिक्स साड़ी हरय। और एकर जेन सामने हे तेन कुछ ऐसे इस प्रकार से दिखही, देखो एदे। और एकर जेन पल्लू संगवारी हो, वो ह कुछ इस प्रकार से आही। देखो, हाथी वाला प्रिंट बने हुए हे, पूरा स्टोन लगे हुए हे, देख सकत हो। अब मैं एला आप मन ला खोल के दिखावत हूँ। तो देखो संगवारी हो, खुले के बाद कुछ साड़ी ह ऐसे लगत हेबे, एकदम मस्त लगत हे दे। देखो, तो संगवारी हो, आप मन ला ना ऑर्डर करना है तो दिए हुए नंबर में ऑर्डर कर सकता हो। और ये एक डिजाइन के सिर्फ एक ही पीस हेबे संगवारी हो, एमा कलर वगैरह नहीं मिले। तो अगर आप मन ला पसंद आवत होही ना तो जल्दी से बुक करो। और ये एकर ब्लाउज आही संगवारी हो, देख सकत हो। और एकर ब्लाउज में भी बॉर्डर आही, तो आप मन ह जल्दी से बुक करो। और ये कत्था कलर के साड़ी हरय। ओकर बाद संगवारी हो देख सकत हो, ये डोला साड़ी ही हरय और एकरे थोड़ा से महंगा वाला रेंज के हरय ओकर से। तो ये देख सकत हो कितना प्यारा लगत हे। ये एकर पल्लू हरय और जो पूरा स्टोन के काम दिए हुए हे, देख सकत हो, ये देख सकत हो पूरा स्टोन लगे हुए हेबे। अब एला खोल के दिखावत हूँ आप मन ला। तो संगवारी हो, बार बार बोलत हूँ, अगर पसंद आवत होही ना तो जल्दी से दिए हुए नंबर में ऑर्डर बुक कर सकत हो। ऐसे में लेट होही ना तो फिर नहीं मिलय। देखो, ये कुछ ऐसे हेबे एकर पल्लू ह संगवारी हो। और ना ये देखो, ये प्लेट बनही, पूरा ये प्लेट बनही। और एमा पूरा स्टोन के काम दिए हुए हे और एमा पाइपिंग पट्टी दे हे, देख सकत हो। तो एकर डिजाइन ना कुछ ऐसे हेबे, देख सकत हो। अब एकर ब्लाउज में आथन तो एकर ब्लाउज ह कंट्रास्ट में दे हुए हे नीला कलर में। तो ये दोनों के कॉम्बिनेशन कुछ ऐसे हेबे। तो चलो ओकर बाद आथन नेक्स्ट में। तो नेक्स्ट साड़ी ये संगवारी हो, पिंक कलर के, रानी कलर के, और एला खोल के दिखावत हूँ आप मन ला। और ये एकर पल्लू आने वाला है, देख सकत हो, एकर पूरा पल्लू में स्टोन लगे हुए है, देखो। और एला खोल के दिखावत हूँ आप मन ला। ये भी डोला ही साड़ी हरे संगवारी हो। तो आप मन ला बहुत कम रेंज में बाहर से, जैसे बाहर में खरीदता हो ओकर से बहुत कम रेंज में मिल जाही ऑनलाइन। तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करो। ये एकर पल्लू हरे, खोल के दिखावत हूँ, देख सकत हो। और ये पूरा एकर प्लेट हरे संगवारी हो, प्लेट कुछ इस प्रकार से देख सकत हो, एमा पूरा स्टोन लगे हुए हेबे। ये देखो, और एकर ब्लाउज में आथन संगवारी हो, तो एकर ब्लाउज कुछ इस प्रकार से है, कंट्रास्ट में दे हेबे, गुलाबी और नीला के, ये देखो, ठीक है। तो जल्दी से ऑर्डर बुक करा। ओकर बाद आथन फिर से ऑर्गेंजा डोला साड़ी में ही संगवारी हो, देख सकत हो। और एकर ना जेन पल्लू हेबे, तेन कुछ ऐसे हेबे, और पूरा इहू में स्टोन के काम दिए हुए है। ये एकर पल्लू हरे। तो कहीं भी आप मन ह ऑर्डर कर सकते हो संगवारी हो, छत्तीसगढ़ के बाहर भी, छत्तीसगढ़ में कहीं भी संगवारी हो। तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करो और शिपिंग चार्ज फ्री है। और देखो, ये देखो कितना जबरदस्त दिखत हे एकर पल्लू हरे, दूर से दिखावत हूँ। और ये पूरा एकर प्लेट बनही संगवारी हो, ये देखो पास से दिखा देत हूँ, पूरा स्टोन लगे हुए हेबे। और ये पूरा एकर प्लेट हरे, ये देखो कितना जबरदस्त है। और ये मेहंदी कलर के साड़ी हरे, ये देखो कितना जबरदस्त कलर है ये दे। और एमा कंट्रास्ट ब्लाउज नहीं दे हे, एमा एकर रनिंग ही ब्लाउज दे हेबे, यही कलर के ब्लाउज दे हे, एमा डिजाइन दे हे, देख सकत हो। ओकर बाद संगवारी हो, आप मन के डिमांड रहिस हे ये वाले साड़ी के, जेमा मिलिस हे मोला कलर, ये देखो हल्का से कलर बदले हुए है, वो थोड़ा से ना काई कलर में रहिस हे, और ये है ना थोड़ा से अलग कलर में हेबे। और ना ये वाला साड़ी बिक चुके रहिस हे, और एकरे कलर ही मंगत रहे हो आप मन हा, या फिर ऐसने ही सेम होही दिखाबे दीदी करके, तो अभी मिलिस हे संगवारी हो तो लाए हूँ। तो जेन बहिनी भी कमेंट करके बोले रहिस ना, वो मन हा जल्दी से देख के एला ऑर्डर बुक कर लो, काबर के नंबर वगैरह मन मोर से डिलीट हो चुके हे। तो देख सकत हो संगवारी हो, एकर पल्लू कुछ इस प्रकार से है। और ये 2000 के ऊपर वाला साड़ी हरे संगवारी हो, ये बस हा, बाकी 2000 से नीचे वाला साड़ी हरे वो मन हा, काबर कि एकर जेन स्टोन दे हे देख सकत हो, तेन पूरा ओरिजिनल स्टोन हरे, देखो पूरा ओरिजिनल स्टोन हरे, एला बोलथे। अउ एकर एला खोल के दिखात हूँ तो कुछ इस प्रकार से दिखथे संगवारी हो एकर पल्लू ह, और पूरा एकर बॉर्डर में कुछ इस प्रकार से पट्टी दिए हुए हे, देख सकत हो। और ये ह पूरा ओकर प्लेट बनही, और हर जगह स्टोन लगे हुए हे, ओरिजिनल स्टोन, आप मन देख सकत हो वीडियो में। देखो, देखो कितना ज्यादा अच्छा है संगवारी हो। एकर साड़ी ना एकदम हैवी है और एकदम मुलायम हवय ह, ये सिल्क टाइप के हवय संगवारी हो, ये डोला साड़ी है। और ये देखो, अउ एकर ना जेन ब्लाउज आही तेन हा कॉन्ट्रास्ट में ही आही, देख सकत हो। ये रामा कलर हरे, रामा कलर के साथ कॉन्ट्रास्ट दे हुए हे। एकर ब्लाउज अच्छे से देख लो आप मन हा। अउ वीडियो नहीं मिले संगवारी हो, अलग से आप मन ला जेन हे तेन सीधा सामने सामने दिखावत हव, ये देख सकत हो, ठीक है। तो चलो जल्दी जल्दी दिए हुए नंबर में बुक करो संगवारी हो ये वाले साड़ी में। अउ एकर में हा आप मन ला दिखावत हव कलर ला, अउ एकर फुल लुक मैं थोड़ी देर बाद में दिखाहूँ। तो एकर कलर में ये आने वाला है संगवारी हो। एकर कलर आप मन ला चार ठो मिल जाही संगवारी हो। ये कलर, ये दूसरा कलर देख सकत हो। अउ ये ला हमन घर में कोई भी रखने वाला है, तेकर नाम से मैं पहिन के दिखावत हव, नहीं तो मैं ह नहीं पहिनतव साड़ी ला, अगर नहीं रखना रहतिस त। तो ये ला हमन रखत हन संगवारी हो, तेकर नाम से ये ला पहिन के दिखावत हव। ये भी कलर आप मन ला मिल जाही। तो देखो, ये पहला कलर है, कितना अच्छा दिखत है संगवारी हो, काई कलर हरे, और में पूरा स्टोन लगे हुए हैं एकदम सुंदर से दे। और ये पूरा ऐसे साड़ी है संगवारी हो, देखो। और एकर ना लुक ला तो मैं दिखाए हव, तो आप मन ह अंदाजा लगा सकत हो कि कलर ह खुले के बाद कैसे लगही। ओकर बाद ये जो नेक्स्ट कलर, ये वाला है संगवारी हो, भूरा कलर, ये देख सकत हो। और एकर जेन कपड़ा है ना, तेन सिल्क के कपड़ा हरे, देखो कितना ज्यादा जबरदस्त दिखत हे। और पहिने के बाद ना एकदम जबरदस्त दिखही। ये रेडीमेड ब्लाउज में पहिने हव, तेकर सेती थोड़ा से अलग हेबे। ओकर जेन एकर ब्लाउज है ना संगवारी हो, वो बहुत ज्यादा खूबसूरत है। तो चलो संगवारी हो, ये वाला कलर ला, रामा कलर ला आप मन ला खोल के दिखावत हव। तो देखो, आपके सामने में ही खोलत हव, ये भी पूरा नया स्टॉक आए हेवे। देख सकत हो संगवारी हो, ये एकर बॉर्डर हरे और बहुत अच्छा रेंज में आप मन ला मिलने वाला हेवे। तो जल्दी जल्दी दिए हुए नंबर में ऑर्डर कर सकत हो। और ये है सिल्क के कपड़ा में आने वाला है, एकर बॉर्डर कुछ इस प्रकार से हेवे, देख सकत हो। ये पहिने के बाद कुछ ऐसे लगही। अब एला पूरा अच्छे से खोल देथव। तो देखो संगवारी हो, खुले के बाद ये साड़ी ह कुछ ऐसे लगत हे। देखो कितना जबरदस्त हेवय। अउ वीडियो में मस्त साइन भी मारत संगवारी हो, वैसने ही ना साइन मारही हे जब सामने से आप मन ह देखहू तो। ये देखो कितना जबरदस्त हेवय, ये देखो एकदम जबरदस्त है संगवारी हो। एकर पूरा पट्टी भी दे हुए है, देख सकत हो अंत तक। अउ एकर ब्लाउज है ना, तेन एकदम जानदार है, देख सकत हो पूरा ना प्रिंट के साथ हेवय। अउ एला कोई भी सिलवा सकथे संगवारी हो, काबर कि एकर ना कपड़ा बहुत ज्यादा दे हुए है, देख सकत हो। तो एला डबल एक्सएल, ट्रिपल एक्सएल वाले मन भी सिलवा सकथे। तो एकर ब्लाउज कितना जबरदस्त है, देखो, इतना सुंदर हेवय दे, एकदम जबरदस्त लगत है संगवारी हो ये साड़ी ह। तो आप मन ह ना जल्दी जल्दी से बुक करा। तो संगवारी हो, देख सकत हो, ये साड़ी पहिने के बाद कुछ ऐसे लगत हे। अउ एकर जेन कपड़ा हे तेन ह एकदम मस्त सिल्क कपड़ा में हेवय। अउ ये देखो, एकर पूरा गुलाब में स्टोन लगे हुए हेवय। ये देखो, एकदम अच्छा लुक आने वाला है संगवारी हो। ये अलग ब्लाउज हरे, रेडीमेड ब्लाउज, ओमा मैं पहिने हवं, काबर कि ये स्टॉक ह आज ही आइसे, अउ मैं तुरंत ही वीडियो बनावत हव आप मन के लिए। ये देखो कितना जबरदस्त है संगवारी हो, एकर पल्लू ह पहिने के बाद बहुत ज्यादा अच्छा लगत हेवय, देख सकत हो। देखो, अउ एकर ना जेन नीचे के डिजाइन है वो भी बहुत ज्यादा अच्छा है, और इतना ज्यादा कंफर्टेबल है संगवारी हो पहिने में। देखो, जेन मोटी ना तेन एकदम पतली दिखने वाली हेवय ये साड़ी में। तो जल्दी जल्दी से ऑर्डर बुक करा संगवारी हो, जेला खरीदना होही ओ मन हा। ये देखो, पार्टी वेयर साड़ी। फ्री हैंड करे के बाद ये साड़ी ह कुछ ऐसे लगही संगवारी, देख सकत हो। फ्री हैंड अगर पहिनना चाहो ना तो कुछ ऐसे लगही साड़ी ह। ये देखो, एकदम जबरदस्त है साड़ी ह। तो जल्दी जल्दी से बुक करो संगवारी हो दिए हुए नंबर में।